चहलू चल तो लागेलू असवरिया हो मुहवे हगोर तहारा उहे बाटे करिया हो मुहवे हगोर तहारा उहे बाटे करिया हो लागेलू मस्त जब पेन्हलू घघरिया हो लागेलू मस्त जब पेन्हलू घघरिया हो मुहवे हगोर तहारा उहे बाटे करिया हो मुहवे हगोर तहारा उहे बाटे करिया हो मुहवे हगोर तहारा उहे बाटे करिया हो।